अस्सलामु अलैकुम फ्रेंड्स, मां आहियां अब्दुल मजीद बुरड़ो। अंग्रेज़ी लफ़्ज़ मेक के मां ठहंदड़ फ्रेज़ल वर्ब्स ऐं इडियम्स जो हिसो ॿियो हाज़िरी ख़िदमत आहे। जेकॾहिं कंहिं दोस्त हिसो पहिरियों न ॾिठो आहे त उहो मुख़्तसिर वीडियो मुंहिंजे पेज ऐं यूट्यूब चैनल ते मौजूदु आहे। छाकाणि त कंहिं बि ॿोलीअ जो हुस्न ख़ूबसूरती उन जे पहाकनि चवणनि ऐं इस्तिलाहनि में हूंदी आहे। प्यारा शागिर्दो ऐं दोस्तो, अंग्रेज़ी जा माहिर चवनि था त अंग्रेज़ी ॿोली जेका असीं पढ़ंदा आहियूं, ॿुधंदा आहियूं या लिखंदा आहियूं, इन जो 70% हिसो उन जे फ्रेज़ल वर्ब्स ऐं इडियम्स ते मुश्तमिल आहे। अचो शुरू कयूं था। मेक ऑफ, ऑफ ओ डबल एफ वारी ऑफ, ॾिसो इन जी माना छा थिए थी। इन जी माना थिए थी त चोराए भॼी वञणु या ओचितो ओचितो हलियो वञणु। मिसाल वठूं था, द थीफ मेड ऑफ बिफोर वी हैड रीच देयर, असांजे उते पहुचण खां पहिरियों ई चोर भॼी वियो या चोर हलियो वियो। अहिड़ी तरह असां ॿिया खोड़ सारा सिंधीअ में जुमिला ठाहे ऐं उन जी अंग्रेज़ी करे सघूं था। हिते त मां मुख़्तसिर मिसाल ॾेई रहियो आहियां त जीअं तव्हांजो टाइम बचे ऐं वीडियो मुख़्तसिर ठही सघे। ठीकु आहे। नंबर ॿियो आहे मेक गुड। मेक सां गुड मिलाईसीं। ॾिसो इन जी माना छा थिए थी। इन जी माना थिए थी वफ़ा करणु, याने वाइदो पूरो करणु, कंहिं ॻाल्हि में ॿधल रहणु। जीअं सिंधीअ में पाण चवंदा आहियूं त हिन ॻाल्हि में मां तव्हां सां ॿधल आहियां। जेका ॻाल्हि चवे माण्हू उन ते पूरो लहणु। इन जो बि नंढड़ो हिकिड़ो मिसाल मां हिते ॾियां थो। उन खां पोइ तव्हां सिंधीअ जा अहिड़ा नंढड़ा नंढड़ा जुमिला ठाहे उन जी प्रैक्टिस ऐं मश्क करे सघो था। मिसाल आहे, अली ऑलवेज़ मेक्स गुड ऑन वॉट ही सेज़, याने अली जेको कुझु चवंदो आहे उहो पूरो करे ॾेखारींदो आहे या पूरो कंदो आहे, या अली जेको वाइदो कंदो आहे उनखे पूरो कंदो आहे। ठीकु आहे दोस्तो, हाणे अॻे वधूं था। मेक हेड वे, मेक सां हेड वे मिलायोसीं। हाणे इन जी माना थींदी अॻे वधणु या तरक़ी करणु। ठीकु आहे। इन जो हिकु मिसाल वठूं था। डिस्पाइट एफर्ट्स दे कुड नॉट मेक हेडवे ऑन प्रोजेक्ट, कोशिशुनि जे बावजूदु उहे मंसूबे में तरक़ी न करे सघिया या मंसूबे ते पेशकदमी न करे सघिया। हलो दोस्तो, अॻे वधूं था। मेक लाइट ऑफ, मेक सां लाइट एडजेक्टिव, ऑफ प्रपोजिशन, इहे ॿ लफ़्ज़ मिलायासीं। ॾिसो हाणे इन जी माना छा थिए थी। इन जी माना थिए थी हल्को सम्झणु, घटि सम्झणु या कंहिंखे अहमियत न ॾियणु। ठीकु आहे। इन जो हिकिड़ो मिसाल वठूं था। डोंट मेक लाइट ऑफ योर पेरेंट्स एडवाइस लेस्ट यू शुड फेल इन योर लाइफ, याने पंहिंजी वालदेन जी नसीहतुनि खे हल्को न सम्झंदा कयो। ईअं न थिए जो तव्हां पंहिंजी ज़िंदगी में नाकाम थी वञो। प्यारा सिंधी दोस्तो ऐं शागिर्दो, हिन वीडियो खे हिते पूरो कयूं था। मेक सां ठहंदड़ ॿिया फ्रेज़ल वर्ब्स ऐं इडियम्स हिसे 3 जी सूरत में मां अव्हांजे ॾाढो ज़रूरु पेश कंदुसि। आख़िर में साॻियो ई निमाणो अर्ज़ु त मुंहिंजो यूट्यूब चैनल बि आहे। यूट्यूब चैनल में वञी बुरड़ो अब्दुल मजीद लिखी यूट्यूब सर्च कंदव त मुंहिंजो चैनल अची वेंदो। उनखे विज़िट करणु ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा। भलाई करणु भली ॻाल्हि हूंदी आहे, चाहे उहो दोस्त हुजे, माइट हुजे, उस्ताद हुजे, शागिर्द हुजे, वाक़िफ़ हुजे या अणवाक़िफ़ हुजे। उहो मूंखे बि यूट्यूब ते तव्हांजे सब्सक्राइब करण जी ज़रूरत आहे। प्लीज़ ज़रूरु सब्सक्राइब कंदा। वरी मिलंदासीं नए वीडियो में। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।